आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मल दोसरा से हो गइल से बहरा से कके आइनी लेट मल दोसरा से हो गइल से के खाई मोर लाइल चॉकलेट मल दोसरा से हो गइल से। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। दूसरा से बात करे देख के मोजा दिलवा होला कसम अब दूसरा से बात करे देख के मोजा दिलवा होला कसम गहमे में होए पगले मल दूसरा से हो गइल से खाई मोर लाइल चॉकलेट मल दूसरा से हो गइल से बहरा से कके आइनी लेट मल दूसरा से हो गइल से। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। बहरा से कके आइनी लेट मल दूसरा से हो गइल राइटर देवेंद्र के कार से होई टका टकी हो सोनी हो जवन राहुल रह गइल बाकी हो राइटर देवेंद्र के कार से होई टका टकी हो सोनी हो जवन राहुल रह गइल बाकी हो ओम पर कस प्यार के कटल घेट मल दूसरा से हो गइल से बहरा से कके आइनी लेट मल दूसरा से हो गइल से के खाई मोर लाइल चॉकलेट मल दूसरा से हो गइल से बहरा से कके आइनी लेट मल दूसरा